के करे है, खड़ी हो ले। थोड़ी बार सोण भी देगा? सारी हाण न्यूए दुखी राखे है। किमे प्यार तै ही बोल लिया कर, सारी हाण ताती होई रहे है। ताती होण नै मैंने इसा के काम कर दिया? अरे कम तै कम काम धंधा तो कर लिया कर। वो दो दो घर में बैठी, वो के करण खातर आ रही है? सारा काम मैं ही करूं, कदे फ्री भी कर देगा? अरे जब नू बता, भाभी के करेगी, माँ के करेगी? अरे तन्ने और क्या खातर ल्या रहा हूँ? तन्ने सारी हाण मैं काम करती दिखूं, तू उनते भी तो कह सके है, वे घर में ठाट करेंगी, मैं सारी हाण काम के लागी रहूं। अरे भाई, वे करण लाग रही काम, डांगरां का माँ करे, रोटी टूक का भाभी करे, तू के करे भाई? तो मैं भी तो गेल लागू हूँ, थोड़ी बार मैंने आराम कर लिया तो के दिक्कत होगी? के आराम कर लिया? तू तड़के की तो सोवे है, हैं? 6 बज रहे हैं, के टाइम हो रहा है? देखिए टाइम घड़ी तू में। तो मन्ने सारी हाण सूती नै देख्या कर, तू नू ना देख्या कर कि मैं कोड पे काम पे लागूं, कोड पे करके बैठूं। मन्ने तो कदे तू झाड़ू ठाए हाथ में नहीं देखी। थारे घर का तो जितना ए कर ल्यो, उतना ए कम है, उनने करवा द्यो आराम और थाम कर ल्यो मेरे पे एहसान, ठीक? कि तू काम ना करती, काम ना करती। के करे तू काम? बस तेरा तो यो ए चालू रहेगा। थोड़ी बार, एक बार थोड़ा सा बैठ कर आराम के कर लिया, आँख के लाग गई, तन्ने नू लाग गया मैं के सारी हाण लोटी रहूं। मन्ने माफ कर दे। कोडे पे बैठ जो, वो है बे, पड़ी रह, खोटी कड़ाही भी घाल लेगी। अरे भागवान, आज तो न्यू कती काचे काढ रही है। तड़के सांझ मेरे पे काम करवा लो, इन्हें बिठाए रखो। ए बोड़िया, के बात है, न्यू किसी बड़बड़ांदी जा है या? पूछ ले इसने, इसकी तो आदत लाचार हो रही है या। आए बेटी, न्यू छोह में क्यों भर रही है? बाबू, इस घर के माणस तो बस ये चाहवे कि तड़के सांझ मैं काम का लागी रहूं, वो किसे हाथ का काम ना लगावां, उनने तो मैं किमे दिखती ही कोनी कि किमे करूं अक ना करती, बस नू रहे कि सारी हाण मैं पड़ी रहूं। रे भागवान, तू उसने बडली ने भी कहा कर, थोड़ा बहुत काम का हाथ ला ले। करे तो वा भी है, या के न्यारा ही करे है। इन्हें तो डाना रोटी पानी दिख जा दोनुआं ने, वा बरड़ांदी आ जाएगी, थोड़ी बार में देख लिए। आए बेटी, न्यू तो काम ना चल रहा, यो के भेष बना रही है तू? हाथां में चूड़ी ना बेटा, तू इतनी पुरानी थोड़ी हुई है। बस बाबू, मैं तो हो ली हूँ दुखी, थारे सारा पूरा कर द्यो और बस लुगाई लागी रहे काम के। ना बेटी, वो पर बहू तो सिंगरी डोरी अच्छी लागे, अगर हाथां में तेरे चूड़ी कोन्या। भागवान, दुआ नहीं सकती तू इन्हें? दुआण ना के मैं इन्हें न्यारी दुआऊंगी, पीसे से तो रहे, छोरा इन्हें कमाई देण लाग रहा। कमाई देण लाग रहा है? जब इन्हें अपने आप पहरे, जब अपनी पैर ले गया। यो तो कहण कहण की बात है कि छोरा मन्ने कमाई देण लाग रहा, वो तो किते और पहुंचावे है। पहुंचावे तो ना कोई देख वो अपनी भाभी कान पहुंचावे, मन्ने तो पूछता भी कोनी। बस भाभी, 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 सारे दिन उसके मुंह पे तो भाभी काम करे, भाभी नू करे, हम तो किमे करते ही नहीं। ए बेटी, ए इसे जुल्म तो ना करे, ये घर ने पाड़न की बात तो ना करे। देख बाबू, जो देखूंगी वो ही कहूंगी। या तो काल आई चाल के बता, वो तो रोज भाभी, भाभी, पहले भी भाभी, भाभी करा करता, बहन तो पहले है। माँ, अच्छी बात ना सबने बुरी लाग्या करे, मन्ने ठीक कह दी तो वा कड़वी लाग गई। सच बात तो सबने कड़वी लाग्या करे। की थारो छोरा? रे सूरज! हाँ बाबू। रो रो ना। आया बाबू। बड़ा मंदा बोल ले। मंदा बोल ले, तन्ने मंदा बोल ले। अरे मेरे पे क्यों मारा है? हाँ बाबू। अरे। हाँ बाबू। क्या बाबू बाबू करा है? ये बहू तो क्या कह दी तन्ने? मन्ने इस तो क्या कह दी? ये सर न्यू का भाभी भाभी करे जा तू। या न्यू बोली, बोला तेरी भाभी काम ना करती, तेरी माँ काम ना करती। मैं बोल्या माँ 24 घंटे माँ बाबू को भाभी काम लागी रहे हैं। ले भी सुन ले। इन तो पूछ के देख लो कि मैं इन्हें कदे काम पे लागी कोनी देखी, बस मैं इन्हें लोटी ओड़ दिखा करूं। 10 बजे तो या उठी है बाबू, बता को टाइम होया है इसका उठने का। घणा लुगाइयां के बीच में बोलण का तेरा कोई मतलब ना है, वो हम जाणा हम बैठे ना। के लुगाइयां है बीच में उड़ू खामा। जाओ काम कर लो, जा बेटी कर ले तू भी काम, और तू भी भैंसा ने खोल ले जा दौड़ कर। बाबू। अरे वो नंगड़ कित है? मन्ने के बेरा कड़ै नंगड़ का। जाओ। बुड्ढा बस 16 माथा नहीं बोल रहे। जब तक तो जम जम गिर दिए ऊपरा तली के भी नहीं सर ना आवेंगे। देखी क्यों कर टकर टकर देखा है, खड़ी होकर चाल जा। और वाले काम वो पलका पर आराम ते मीठा बोल के। या उम्र अकड़न की ना रह रही बहू बेटा के। प्यार ते बोल के अपना काम करा ले। और मैं खेत कान जा क्या हूँ। और नंगड़ ने कह दिया खेत में आ जाएगा। उल्टा बारे इनके काले चाब रखे हैं। अरे ये तो संग उठा ले जा। छाणी, के हो रहा है? बाहर क्या चिल्लावे बाबू गेल्या? चुप हो जा, अर निचला बैठा रह। जो होवे होण दे, अर चुप चाला देखा जा। देखे जा के, ये तो जमा ए शर्म कोन्या, देख क्यूकर बोल रहा है बाबू धोरै। ठीक बोला है, घाट तेरा बाबू भी कोना, अर ना तेरी माँ घाट। ओहो, तमने तो माँ बाबू दिखे हैं बस। बोल के बुलवावे हैं। फिर वो थोड़ा मोटा काम नहीं कर ले, न्यून ते न्यून, न्यून ते न्यून बैठी रहे, ना वो कंधा उन्हें। सारा दिन मैं ये काम करूँ हूँ, अर तेरी वा बोड़िया। आए, तू सब कुल्ला को कुल्ला लगाए बैठी छोरे का, हैं? उसके लिए काम करवा ले, वो हमने सुनान लाग रही बिना बात है। कौन से कुल्ले के कुल्ले लाके बैठ गई मैं? कपड़े तह करूँ थी, काम नहीं करूँ, अर ना करूँगी तो फिर थम इसके आगे दोई दो लाओगे। फिर वा न्यू कह मैं काम करे जाऊँ, तू न्यू कह मैं काम करे जाऊँ, क्यूकर बस लेण दे इस घर ने, क्यों दुनिया तमाशे दिखाया करो? ना, बुढ़िया घणी तो बोले ना, सारे घर का ढूंढ का काम मैं करूँ हूँ। न्यू क्यूकर बोला है? या ए करे। और सुन लग रहा है इसका, क्यूकर बोलने लग रही है? जब सारा काम या ए करे, माँ ठीक कब है यार? अच्छा, बापू बोला था, तू गया क्यों ना बाहर? कित बोला था, कौन? रुक्के मारा था इधर। बापू की तो आदत खराब हो रही है, रात तू ए रुक्के मारे जा है। खड़ी हो ले, उ गेला लाग का काम करा दे, साग सुग छोक ले। हाँ, उसके बाप की नौकरानी लाग रही हूँ ना, उसकी गेला लाग का काम करवा दूँ। दिन का धंधा मन्ने फूका तो रात का वो फूक लेगी। न्यू करो, इस घर का उजड़ देवा कर दो कुकरे, मैं तो ये जोड़ू हाथ था दोनों हाथ। ठीक से तो, ठीक है। हमारे बीच में बोलने की जरूरत भी ना है। वो तेरा बाबू बुला के गया खेत में, और खेत में चला जा। ठीक सही गया माँ, चिंता ना करे तू। घणा लुगाइयां का गुलाम मत बना। कित्ते नहीं लुगाइयां का गुलाम। अब मेरी बात सुन ले, हाँ। कोई जरूरत नहीं से जान का खेत में, ठीक? और क्यों हम पानी दे दूंगा? क्यों दे देगा? सारे घर का हमने ओट रखा है, घर का काम करूं मैं, बाहर का काम करे तू, अरे वे के करेंगी? सारी न्यारे हो जावांगे, गेहूं आधे आधे हो जाएंगे। हम बे बेरा नी के हो जाओगा। कर तू, जा जाण दे मने। नहीं रोक्या रे काम पे जांदी आण। ठीक से तो ना माने, मैं भी अपने पीहर जांदी रहूंगी। ओहो, तो ये पीहर की के का आग्रह, बोला पीहर चली जाऊंगी, उड़े ना थी। ठीक से, मेरी गला माथा ना मारे, जा जित जावे से। और थोड़ा काम करिए, थोड़ा मोटा न्यून न्यून डगा कर उल्ट लोट जा रही, तू चिंता कर रही है तू। ठीक है। आए, क्यों थारी शर्म भाज रही है? देख क्यूकर मैडम सी बनी बैठी है, शर्म लिहाज का कोना खाना थारा, हैं? ई सर पर लत्ता गेर ले, छोरी तू आड़े की। अरे एक देख ले, ई पानी का बहाना ले पड़ी है, हैं? ये डोबरे, डोबरे, तड़के के डोबरे, तीन मंजिलिए। बुढ़िया, तू मेरे तै कहण लाग रही, या बैठी बैठी मैडम बन का फोन चलाण लाग रही, इससे कहते ना कहती। इन्हें गाल में ना, ना मजते तो। ठीक है। मार दे फिर। करवा दिया नाश। सवेरे की मैं लाग रही थी, दिखी कोनी, थोड़ी देर आराम ते के बैठ गई। बस ये काम है थारे तो। बेरा मन्ने जिससे तू काम लाग रही थी, तन्ने तो जिब भी देख लो फोन में बड़ी पावे है। ये डोबरा इसा लेके दे दिया तेरे लोग ने तेरे ते। इब ते मैं लाग रही थी ना काम पे, थोड़े सा फोन के चला लिया, थामने नू हो गया किया तो कि मैं करती है कोनी। फिर करे के है, ठीक कहूँ हूँ, गलत के कही है तेरे ते? इतनी बहस हो, बांगड़ ठा ल्यो और दोनों जोड़ी बजा ल्यो। मेरा तो बस नहीं चलता, मैं तो थमने दोनों ना आडे आता ले लूं। और मैं थम दोनों ने। कति जीणा हराम कर रखा है। कति बेशरम ना, शर्म नहीं आती, मन्ने बीच में डालोगी। भाभी। हाँ देवर। यो पानी मेरे खातर गरम करोगे ना, खातर? हाँ, तेरी खातर कर रखा है, नहा ले। अरे भाभी तो प्यार तै बोलूं ना मैं। अरे, हाँ, क्यों आग लगा रहा है तू? मन्ने के कह दी, मैं तो अपनी भाभी तै बोलूं हूँ। भाभी, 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 भाभी ने भीतर दे ले। घणी मत बोले, ठीक है, इब तू बोल गी फालतू। ए, घणी बोलण की जरूरत ना है, इसका आदमी है या कि मैं कहो या? इस तरह कहती या जिबकी भाभी, भाभी, भाभी हो रही है इसके। कर ले कि मैं शर्म है, ना पल्ले उखाड़ के गाल में हांड लियो, क्यों थारी शर्म भाज रही थारी। और रही बात काम करने की, मैं इस घर में काम नहीं करती ना, तो एक काम कर, मन्ने ठाके न्यारी कर दे। और मन्ने अलग तै न्यारी कर दे। थारा यो दोनों का हाल रहा ने, चाहे तो थारे घर की राय करवा ली, मेरा हाल दे थारे बाबू ने। ठीक है। दे, बाबू के न्यारे पन्ने पाड़ेगा। हाँ, थारा मैं करवाऊंगी दे ना। भाभी, तेरा माँ तो कितनी बोलने लग रही, फालतू चपड़ चपड़ है। ओए, चुप है, नीचे आवाज। इब तू ए देख ले देवर, यो तेरे पाछे ते भी बेरा नहीं के के कहे जावे। ए, घणी मत बोला, चुप रह। ठीक कहूँ हूँ, घणी मत बोला। इसकी बात ना मतलब कोवे। देख कितनी कांचा है, दिखा ले। या तो खाल आ रही है, तू तो इन्हें सर पर चढ़ा रही है। ये कै साल हो गए भाभी ना इन्हें? तन्ने मेरी तू कर रहा है? तन्ने मेरी मेरी गलती दिखा है, इनकी ना दिखती। या क्यूकर सर पे चढ़ के बोले है? के बोल रहे यार? और मैं तेरे तै बड्डी हूँ। ए? अगर मैंने तेरे तै एक काम कह भी दी तो क्या हो गया? घणी ना बस बोले, बड्डी कर, कर जा। ठीक है, मैंने दुनिया तो मैं, ए, अपनी अपने भीतर चल, तेरे बाबू ने आण दे सांझ ने, उससे तो बात करांगे। या बात बाबू तो नहीं, माँ ते बात करेगी इब या। इस घर का धंधा फूकूं मैं। मत ना लाग रही। खेतां का धंधा फूकां मेरा लोग। हमने थारे कुणबे का ठेका ना ठा रखा सारे का। जब तेरे बाप ने ब्याही, जब ठेका नहीं देख्या था तुमने? मेरे बाप ने निरा धन दिया था। हाँ। या के लेके आई है नंगे बुच्चे घरां की। फिर जिसा धन दिया था तो तन्ने मैं आंदी देखी थी नंगे बुच्चे घरां की? बेरा मन्ने जितने गुदड़े लेके आई थी तू। घणी ना बोल, तेरे बाप ने जब देखी नी, एडा बड़ा कुणबा ना है। बाप ने तो देख ली होती तो टाइम पे इसा ना भुगतना पड़ता जो। माँ, मन्ने नहीं बेरा, बस मन्ने अलग कर दो। पहले चुन्नी गेर सर पे। देख, शर्म नहीं आंदी, ये चुंदड़ा नीचे तार ले है। चुप रह। चल भीतर, अने अब तेरे बाबू ने आ लेण दे, वो राग घालैगा थारा। ठीक है, तो मैं भी बाबू की ये बाट देखूंगी, किसा राग कढ़ेगा। न्यारी न्यारी नहीं था, तो चुबारे ते कढ़वाऊंगी। हम बे कढ़वावेगी चुबारे ते। और मैं तो छक ली, मैं तो साची में इस घर ते लिकड़ना चाहूँ, बस, बस, मैं तो आई जाग उड़ै पड़ी है, जाग ना कमरे में तू। वो आ ले तेरा बाबू है। ठीक है, कर लो थमे बाबू ते बात। के कर ले, मैं भी जाऊँ अपना काम धंधा पर। डोकरे, डोकरे। आ गया। हाँ, के बात है? क्यां ते सींगां ते तीखा हो रही है तू? रोवां, अगले पास लेना पड़या ने। रो ले रांड, बैठ के दाऊं। ठीक है। न्यू शर्म नहीं आती, तड़के लिकड़ा, सांझ ने बड़ा, न्यू नहीं देखता मेरे घर में के हो रहा, के तो नहीं। खेत क्यार कां जा रहा था, मैं के ठाली हांडूं था। खेत क्यार कां जा रहा था? ये दो दो ढिंगड़े जाम के धर दे, ये न बड़ा करवांदा तू। अरे नंगर तो जा रहा था, और तू क्यों शर्मा री है मेरे? मेरे बस की बात कोन्या ये, ओटणी है, गोखड़ी है। बहू। हाँ। के कहे तने? लंबा ये छोड़ राखी मेरे सर पे। छोड़ राखी सर पे। बड्डी स्याणी है घर की, किमे सिखा भळा इन्ने, लखण ला। वहाँ दे पाऊंगी ना गोडियां नीचे, मन्ने है तन्ने बेरा जब पाटेगा। न्यू छुट्टी हो रही है गोडियां तले दे दे। हाँ, ये देख तड़के के डोबरे पड़े ये तीन, मक्खी बन गई इनमें। शर्म आणी चाहिए, तीन लुगाई थम घर में, क्या हाल बना रख्या थमने? मन्ने नहीं बेरा चाहे तो कदे न न्यारी, ना मेरे बस की बात नहीं, अपने आप वोट भड़कना, मैं तो या चाहती। अब ठीक सै, मैं छोरे ते बतलाऊंगा, सांझ का लेते उनने। बतला लिए। दिमाग खराब करके धर दिया। बेलिहाज तीन तीन लुगाई रे। पाड़े दांद रे, भीतर पड़ी पड़ी। लिहाज शर्म किमे सै नहीं। आन दो दिन छोरियां ने, कह न्यू हर कह न्यू। बाबू। राजा बेटा। ओ खेत में रोटी तो पहुंचा दे है। अरे कड़े रोटी पहुंचा दे, अरे राणी गेहड़ माच रहा घर में। के बात होगी? बात तो थाने पाछे बताऊंगा, पहले इन कुआड़ां ने बंद कर दो। ले बाबू, इब करे। आजकल भीतां के भी कान हो हैं। हाँ, हाँ बाबू। मेरी बात सुन ले, एक तरीका दिमाग में आ रहा है। के? मैं थामने करूंगा न्यारे। ना बाबू, मैं ना हूँ इधर ते न्यारा। अब बेटा न्यू न्यारा ना करदा मैं। और? दिखाण खातर कहूँ हूँ। ठीक है। बहुआं ने जाके आप अपनी न्यू कह दियो, बाबू तो न्यारा करे है, और न्यारा के करे, कुछ ना देंदा, न्यू कह अपनी बंधुआ ने ले ले लिकड़ जाओ। ठीक है? ठीक सै बाबू। हाँ, और या बताऊँ उनने, ठीक है? ठीक सै। फिर दिमाग में अक्ल आऊंगी उनके। ठीक है। न्यू बसेगा यो घर? हाँ। न्यू तो बसदा नहीं है। 2 मिनट लागेंगे थामने दोनों भाइयां ने न्यारे न्यारे पड़वांदियां ने। ठीक सै? ठीक है बाबू। जाओ, आप अपनियां ने ले, मैं जाऊँ पहले। ठीक है। ले तू मार दे माड़ा पिंडियां का, ये भड़के जा, ये भी शुगर में। ओए। हाँ बाबू। हाँ। लट्ठां गेल नहीं मान जा। जा, मुश्किल कमीन तेरा परथा कराया था, लट्ठां ने उठा ले तू। चाल जाएगी किते। बाबू, नुए अपना लट्ठां तो मानना ही, लात है भूत बात तो के माने बाबू। बात है, भीतर पाओगा जेल में पड़्या। है बाबू, तू तो डरया जा है। डरया, साची डरूं आज के टेम ने देखे। तू फौज में नुए भर्ती हो रहा था। फौज में फिर उड़े तो गोली ते माणस मारना था। बॉर्डर की रक्षा करनी थी उड़े, आड़े घर की रक्षा के लाले पड़ रहे हैं। बन्नो भी तो तमे ले आए थे ठोकण। नहीं थे, न्यू ले आए थे हम फिर। जा, चल जा तू भी। जा हूँ मैं तो, तेरे तो पाँ दाबो ना दाबो, एक बराबर बात है तेरी तो। गिट्टी दाब दे एक दिन लाग के मेरी। यानी के बात है? के हो गया? के होणा था? तन्ने बाबू तै बात करी, के रहा? बाबू तै तो बात कर ली। ठीक, बाबू कह रहा आपां न्यारे। अच्छा, फिर बढ़िया ही बात है, न्यारे करे तो हम न्यारे ही होणा चाहवां हैं। ओहो, बेअकल की, अपणे ती ना देंदा कुछ। अपणे तै ना देता कुछ, हाँ। मतलब और किससे देवेगा? ऐसा कोनी देंदा ना, छोटे ती देंदा। न्यू कहा तुम भाज जाओ दोनों। अच्छा। इब के करेगी बता? के करेंगे स्याणे, न्यारे होके भी के खावेंगे और के करेंगे? बिरान माटी हो जाएगी देखने तो। कुछ तो इनका राह घाट बांधणा ही पड़ेगा, कुछ तो सोच तू। सोच के गलती मान ली तू अपनी। शायद, मैं गलती ना मानूं, ना मेरे पै झुक्या जा। ओहो, तू कोनी समझे बात ना। ये कितने एक दिन के हैं बूढ़ा बूढ़ी, सब किमे अपणा ए है, ठीक सै। हाँ, फिर वा एक चुड़ैल छोड़ राखी, फिर वा कब्जा कर लेगी इस पे। कित्ते कब्जा नहीं करे, ये ढाल का गौशाला में दे देगा, किसे दिन के बिना रवांगे। अच्छा, और जो बाबू ने तेरे तै बात कही है, वो माँ ने भी कही है के? माँ अर बाबू की तो बात सही है सारी। ठीक है सै स्याणा, जब हमने कुछ देवे ही नहीं के तो हम के करेंगे? माँ और बाबू दोनों बैठ के बतलाए हैं, और न्यू वो छोटे ती कही है। ठीक सै तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै, चाल मैं माफी मांग लूंगी उन पे। हाँ, पाँव पकड़ लेंगे अपना, कोई बात कोनी, जिसा बना उसा सहज सहज करे जाओ दोनों। ठीक सै, चाल। अरे स्याणी, खड़ी हो, तन्ने एक बात बताऊंगा। पागल नाश हो लिया। नाश तो बाद की देखी जागी। तन्ने बाबू तै बात करी अलग होण की? बाबू तै बात बात ना, अपणा झोली झंडी बांध ले। के मतलब है तेरा? अपणा घर तै लिकड़ांगे और के है मतलब? घर तै लिकड़ांगे? और? मतलब बाबू किम्मे कोनी देवे? किम्मे ना दे, ना दे फूटी कौड़ी भी। मैं पागल कमांदा ना धमांदा ना, यो तू फेस मुंह अपणा लगा रही हो, धड़ी धड़ी पक्का लाली पाउडर है, ये मैं कित तै ल्याऊं? मैं तो बाबू की पिलसण पे जी रहा था। तू ठीक कह सै स्याणे, जै हमने माफी नहीं मांगी ना, तो सारा वा हड़प लेगी। मैं तो माफी मांग लूंगी। और तू चाल, चाल, मैं बात करूंगी। ये भी मतलब उस पे मतलब तै मत ठोका है, चलती चलती भी। चाल स्याणे, मैं माफी मांग लूंगी, मन्ने किम्मे ना चाहिए, मैं इस घर में रह जाऊंगी और मन्ने किम्मे नहीं चाहिए। चल, ठीक है, मांग बाबू माफी। पड़्या रहिए। के हो गया? इतना ना ठा। के बात है? जद तन्ने ताश अर चावड़ लोटणा और दो काम बता सिवा किमे दिखा है? किमे बात भी होगी? किमे बड़का का राह घाट घाल रख्या है। घाल रख्या, शांति कर ले। ठीक सै, मैं तो शांति है। यहाँ गेले बालक भी। क्यां तै लड़न लाग रहे बाबू तुम? बेटा, के लड़ूं था? या तो तेरी माँ की मेरी बुढ़ापा में प्यार की लड़ाई है, या तो न्यू चलती रहेगी। शर्म नहीं आंदी बुढ़ंगड़ में। बाबू, म्हारे पै गलती होगी, हमने माफ कर दो। ये क्यां की गलती होगी लाडो? अरे बाबू, म्हारे तै भी होगी। बाबू, हम न्यारे ना होणा चाहते, हमने न्यारे मत करो। अच्छा, देख लो बेटा, फिर कदे तड़के फिर खोसड़ा बज जा थारा, मैं तो न्यू सोचूं थारा अड़े तै बाड़ा छी। ना बाबू, हम दोनों बाहण ना कति प्यार तै रहेंगे। और कति मिलकर रहेंगे, आपने कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। ना ठीक है बेटा, हमने तो शिकायत का ही मौका ना चाहिए, अपना करो और कमाओ और खाओ, लदो बदो। और बाबू, हमने तो यो सोची है, थम बैठ के खाइयो और हम सारा काम करांगे दोनों बेबे मिलकर। और माँ, तू भी माफ कर दे हमने। ना बेटी, इतने चलना, इतने तो हमारे हाड, इतने तो कराएंगे। ठीक सै, आगे थम देखभाल लियो, ठीक है। और बसाओगी थारा, उजाड़ोगी थारा। वैसे हमने के है? ना माँ, कोई शिकायत का मौका ना देवां अब हम तुमने। ठीक सै बेबे। कमाल बात है बेटी, ठीक सै जाओ कर लो काम, बना लो तो इससे खुशी में घिसा ले लो कर लो। ओ बाबू चटोरा हो गया। अरे हलवा बना लो। हलवा बनावांगे। अरे आलू गोभी की सब्जी बना लियो। माँ, आगी राण। ले, मैं भी किमे ल्या के दे दूं दुकान पै तै। हाँ, करवा ले, और के। राम राम जी सारयां ने। आपने यो नाटक देख्या, एपिसोड देख्या, कमेंट करके जरूर बताइयो किसा लग गया। और हाँ, जो कहानी इस घर परिवार में दर्शाई गई है, दुरानी जेठानी का झगड़ा, माँ बाप के साथ झगड़ा, ऐसे झगड़े घर में नहीं करने चाहिए, क्योंकि कलह काल का वासा होता है। प्यार प्रेम से रहना चाहिए, बंधी बुहारी में रहना चाहिए, एकता में ही बल है। जै म्हारा चैनल बढ़िया लग गया हो तो म्हारे चैनल को सब्सक्राइब करें और वीडियो को दबा के शेयर मारें। इन्हीं शब्दों के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा।